हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। संगवारी हो, आज हरे तीजा व्रत, जम्मो संगवारी मन ला तीजा तिहार के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं है। सुबह से ब्लॉगिंग नहीं हो पाइस हे, काबर कि थोड़ा सा बिजी हो गए हूँ और बेटू थोड़ा परेशान करत रहिस हे नया घर देख के, बड़ी मम्मी हाँ तक, तो ओकर वजह से अभी स्टार्टिंग करत हूँ मैं ब्लॉग के। अब बाबू तैयार नहीं होए, ओकर मम्मी, बड़ी मम्मी, नानी सब झन तैयार हो गए हैं। तो फिर अब बाबू ला तैयार करना है। ए मम्मी, पकड़ो, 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 जाओ बेटा। तो ये देखो संगवारी हो, हमारी दीदी फुल एंड फाइनल तैयार हो चुके हैं, एकदम जय जोहार संगवारी हो। कैसे हो आप मन? कैसे हो आप मन? हाँ, तीजा के आप सबो झन ला बहुत बहुत बधाई। गाड़ा गाड़ा बधाई। गाड़ा गाड़ा बधाई हो। आप सबो तीजहारी मन ला तीजा के बहुत सारा शुभकामनाएं हैं। आपके जो मनोकामना होही वो जल्द से जल्द पूरा सबो झन सदा सुहागन रहो। हाँ, सदा सुहागन। और दीदी है एकदम रेड वाले लुक में है संगवारी हो, एकदम लाल। इधर बुलाने लगी। का हो गई? का हो गई? तो संगवारी हो, दीदी यहाँ पे देखो, सुंदर से भगवान के लिए यहाँ पे सजावट करे। का बोलथे दीदी ला? पे पूजा के स्थान बनाए गए, यहीं पे हमन अभी पूजा पाठ करबो। और ये कुछ श्रृंगार के सामान वगैरह, पूजा पाठ के सामान दीदी तैयार करके रखे, बेलपत्ती और फूल, दूबी और ये सब चावल वगैरह। और कुछ कुछ पूजा के तैयारी मतलब अभी करत है, पर बड़ सुग्घर लग, दुल्हन के जैसे लग रही है ना मम्मा, दुल्हन लग रही है ना, और तू छोटी दुल्हन लग रही है, सही बोली ना। और बड़ी मम्मी और भाभी यहाँ पे आलता वालता लगात हे पैर मन में, ये देखो। ले न भाभी, इतनी देख के बोल। तो बता तो भाभी है कि के? आय? हाँ, गंगानगर में रहते हैं। गंगा नहीं, श्रीनगर हो गए का? अच्छा, गंगानगर में रहते हैं। अब वैभव बेटू देखो, वैभव बेटू भी पूरा तैयार। मिर्ची खात के फूल, कहाँ से फूल मिल गेला? अरे, हमर बहिनी ल देखो, पानी डाल के भैया, गुंडी में फूल। हाँ। एकदम सुंदर लगत हे। तो संगवारी हो, यहाँ पे पूजा के तैयारी लगभग पूरा हो चुकी है और जितना भी तैयारी करे हे, ये पूरा मोर दीदी ह अकेला ये सब पूजा के तैयारी मन ला करे हे, काहे कि मोर छोटे बच्चा है तो मैं ये सब में हेल्प नहीं कर पाहूँ। तो जो भी तैयारी होए मोर दीदी के तरफ से ही होए और हमन सब पूजा में बैठ चुके हन। वहाँ के आसपास के भाभी मन भी आइस हे, सब झन हमन एक साथ पूजा करे हन, बहुत अच्छा लगिस हे। तो चलो फिर अपन पूजा में हमर मन के साथ में शामिल हो जाओ संगवारी हो। वासुदेवाय नमः। अउ कहाँ है बाकी झन? एक कन अउ पढ़ना पंडित आई। आ ना। तोर बेटा के में छीत। ओम केशवाय नमः, ओम नारायणे नमः, ओम वासुदेवाय नमः। थोड़ा सा भगवान बुद्धि भी दे दे। बहुत परेशान करता है। बहुत परेशान करता है। इसको कंपास की बहुत चिंता है। जय भगवान जी, जय भगवान जी, जय भगवान जी, जय भगवान। वक्रतुंडे महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशांतये। बोलो गणेश भगवान की जय। के पुत्र नारद जी तुम्हें देखने के लिए आए वहाँ। उन्हें अर्घ्य आसन देकर हिमालय ने उनसे कहा, हे मुनि श्रेष्ठ, ऋषियों का आगमन होता है। कहिए, आपका शुभ आगमन किस प्रकार से हुआ है? श्री नारद मुनि ने कहा, हे पर्वतराज, सुनिए, मुझे स्वयं भगवान श्री विष्णु ने आपके पास भेजा है। आपकी कन्या को किसी योग्य व्यक्ति को सौंपना ही उत्तम है। संसार में ब्रह्मा, शंकर, इंद्र आदि देवताओं में वासुदेव ही श्रेष्ठ माने जाते हैं। उन्हें अपनी कन्या देना ही उत्तम है। संगवारी हो, पूजा संपन्न होए के बाद में अब हमन ह अपन छोटे हन, त अपन बड़े से हमन ह आशीर्वाद लेथन। तो घर में सबसे छोटे तो मैं ही रहे हूँ, ओकर बाद में रहिसे बड़े दीदी, तो बड़े दीदी ह आशीर्वाद लिसे, ओकर बाद में हे मोर मम्मी, है ना। तो मम्मी अपन बड़े बहन के और अपन मम्मी के से आशीर्वाद लिसे और साथ में हे मोर बड़ी मम्मी, तो सब झन मन एक एक करके आशीर्वाद ले ले हन। संगवारी हो, पूजा पाठ कंप्लीट हो चुके हे और रील वील भी हमन बना ले हन, ज्यादा कुछ नहीं बनान करके सब उपवास में है ना, निर्जला व्रत हे हमन ना, ओकर से सब थक गए, तो सब तैयारी मन हमन बढ़िया लगी आके। और पर हमार बड़ी मम्मी है नहीं होय भाई, हमार बड़ी मम्मी टन्ना हे। और देखो अरसा रोटी बनाए बर भिड़े हे, कैसे बड़ी मम्मी? त खाए बर आहू हमर घर में। तीजा मनाए बर ना बड़ी माँ। फलाहार करे बर आहू हमर घर में, ये कहा हमर बड़ी माँ हा। अब मम्मी थर्रा गे दे। नहीं थर्रा बेटा। नहीं थर्रा, मोला लागत सबसे ज्यादा दीदी दिखत दे। हवा। संगवारी हो, देखो, एमन झुमका डिजाइन ला देखत हे। ये दे, सामने में ते बैठे रहे, गुड्डू में देखत नहीं रहा, खुंदा ही जा रहा। दीदी से खुंदा के रहिस वतका समय। दिखाए तो झुमका ना। मस्त दिखत हे। ए ब्लॉग में बे कौन कौन लोग की पूछता हूँ का? है? बेचने वाला है इसका? अच्छा दिखत हे। मस्त सुंदर से। दोनों ये। हाँ, मोर बड़ी मम्मी अभी तीजा के सेती ले हे। अच्छा, दीदी ले हे? मोला का पता। हाँ या? बड़ी मम्मी ले हे, दीदी बर कहि देना हो। बड़ी मम्मी ले हे दीदी बर और दीदी ले हे बड़ी मम्मी बर। काबर के दोनों झन तो एक दूसर के पहिनथे। ता अच्छा दिखत हे। टिबल में नहीं लेते थे? ऐसे भी वाले यार, छोटे वाले ले। तेज बड़ पैसा कमाथे, टिबल में लेना रहिस। टिबल में बाद में देख दो। अभी फिलहाल बर एक नंबर दिखत हे। यही पसंद है, इसलिए यही ले ले हैं। अच्छा दिखत हे। अच्छा। अब ऐसे एक नंबर हे। घर बहिनी अमानत ला गंवाव आज ही फालतू। एक तो 55,000 रुपया तोला चलत हे। 60,000 हो गे त। अउ कलीरा फूल सुखाए असन हो गे हे। अब कतिक टाइम 12 बजे पानी पीबो तइसे लाग गे हे। प्यास लगत ना। नहीं तो मैं साबूदाना भरे पी लूँ। हाँ, पी लूँ। नहीं, अभी नहीं पिया। हाँ, चुरोक भले रख देबो। हाँ, बच्चा कारण हे लगत ना। दाना रहना चाहिए, दाना। पानी, पानी में नहीं पी सकूँ, दाना रही पीऊँ। एक कन दाना रखू बात या एकदम पानी मत रखो। दाना वाले बने कचरा। पानी, पानी नहीं एकदम पानी बने नहीं लग, दाना रहना चाहिए। दाना खाबी, दाना खाबी। हाँ, दाना वाले खाओ। बड़ा दाना? हैं? बड़ा दाना खाबी? काहे? बड़ा दाना खाबी। कैसे कैसे बोलथे ते ना, मैं काला समझहूँ। का चीज? थोड़ा दाना चाहिए। हाँ, हाँ। दाना आना चाहिए, मैं खाऊँ तो। हाँ। अरे हो, मैं बहुत ज़्यादा थक चुके हूँ और एकदम ज़्यादा बाबू परेशान करत रहिस ना, ओकर वजह से हम एकदम लड़ासी लग गए हैं, मैं सही बतावत हूँ। और निर्जला व्रत हे, तो वो एकदम ज़्यादा गला भी सूख चुके हैं। आगे मैं ब्लॉगिंग के हालत में एको कर नहीं हूँ संगवारी, मैं ब्लॉग कर सकूँ करके, है ना, करके अपन मोर हालत देख सकते हो मैं किस टाइप से हो गया हूँ। तो ये ज़्यादा कुछ वीडियो शूट तो नहीं होय संगवारी हो, काकि बाबू परेशान करत ना, नया घर है, नया जगह है, ओकर वजह से जितना भी होइस मोर से करे हूँ, है ना। तो ये वीडियो बस अतने दूर तक की। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो सब्सक्राइब कर लूँ। फिर से मिलबो एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।